बाप रे, बड़ा चंचनवा घाम निकला रे था। बताओ तो इतना करीबी होके धोखा दे देला को। अच्छा का करबे बाबू, दुनिया में लोग दो किस्म के होखेला। बताओ ना कौन कौन किस्म के होखेला। बतानिए वो ना, दुनिया में लोग दो किस्म के होखेला, लेकिन ई नहीं की जानत कि कौन कौन किस्म के होखेला। चलो बताओ कौन कौन किस्म के होखेला। अरे बतानिए ना साला, दुनिया में लोग दो किस्म के होखेला, लेकिन कौन कौन किस्म के होखेला ई नहीं की जानत। अच्छा भाई, तोहनी के हम बता देता नहीं, दुनिया में दो किस्म के लोग होखेला, लेकिन किस्म किस्म के होखेला, किस्म किस्म।